मनोजवं मारुततुल्यवेगम्। जितेन्द्रियं बुद्धिमतां वरिष्ठम्। वातात्मजं वानरयूथमुख्यम्। श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये। बाल बजरंग बली महाराज की जय हो। आज देखिए, अब की बार बड़ा सौभाग्य, महाशिवरात्रि दो दिन की, कल भी थी और आज भी है, तो एक बार फिर सभी को महाशिवरात्रि की हार्दिक शुभकामनाओं के साथ साथ ये शादी का जो, विवाह का जो फंक्शन है, इसकी भी आप सभी को ढेर सारी शुभकामनाएं। और चलते हैं हनुमान जी महाराज के चरणों में। एक चौधरी साहब की भक्ति पर हनुमान जी महाराज प्रसन्न होगा। देखिए, भाव की बात है, और भाव जो भक्ति करते हैं, भगवान स्वतः उन पे कृपा बरसाते हैं। भगवान बालाजी महाराज प्रसन्न होगा, और प्रसन्न होगा तो आके खड़ा होगा। चौधरी ने बोला, "मांग।" तो बालाजी महाराज हाथ ज्यों ही खड़ा होया, चौधरी साहब हाथ जोड़ के खड़ा हो, बोले, "बाबा।" बोले, "बाबा, के मांगूं?" "अरे, तेरी मर्जी सो मांग।" तो चौधरी साहब देखिए हनुमान जी महाराज से क्या मांगा, सुनिए। उसके बाद में जांगड़ा जी, निशा जी, दत्त जी, सारी चीजें आऊंगी। बोलो सच्चे दरबार की। ओ म्हारा दाता हनुमान, ओ, ऐसो वर तो म्हाने दीजे, धरूं तुम्हारो ध्यान। म्हारा दाता हनुमान, म्हारा दाता हनुमान, ऐसो वर तो म्हाने दीजो, धरूं तुम्हारो ध्यान। म्हारा दाता हनुमान, ऐसो वर, ऐसो वर तो म्हाने दीजो, धरूं तुम्हारो ध्यान। उत्तम साहब। और के? इतनी बात सुनी, हनुमान जी महाराज ने बोला, के बोला? और के? और के? चौधरी साहब हाथ जोड़ के बोला, "बाबा, और मांगूं?" बोला, "मांग।" हल्का हल्का। तो बोला, "बाबा, बतावे कि सबसे पहली पेट पूजा, ऊंके पाछे काम, तो सबसे पहले पेट पूजा।" पेट पूजा में बाबा बाजरे की रोटी रे दीजो, ओ बाबा, बाजरे की रोटी रे दीजो, ऊपर लूण घी। बाजरे की रोटी रे दीजो, ऊपर लूण घी। ओढ़बा ने गुदड़, ओढ़बा ने गुदड़ दीजो, घणो पड़े लोसी। ओ म्हारा बाबा हनुमान, म्हारा दाता हनुमान, ऐसो वर तो म्हाने दीजो, धरूं तिहारो ध्यान। और के? और के? तो चौधरी साहब हाथ जोड़ के खड़े होके बोले, "बाबा, मैं चौधरी हाँ, और चौधरियां ने खेती बड़ी प्यारी हो बाबा, तो आथूणो तो खेत दीजो, ओ बाबा, आथूणो तो खेत दीजो, बीच में दीजो नाड़ी।" आथूणो तो खेत दीजो और दीजो काटी। अरे आथूणो तो खेत दीजो, बीच में दीजो नाड़ी। और घरियाली ने मैं कोनी मांगू, चौधरी साहब मांग रहा है। घरियाली ने छोरो दीजो, भैंस ल्यावे पाटी। म्हारा बाबा हनुमान, म्हारा बाबा हनुमान, ऐसो वर तो म्हाने दीजो, धरूं तुम्हारो ध्यान। म्हारा बाबा हनुमान, म्हारा बाबा। बोला, और के? तो बाबा, रै बाण तो हेल र दीजो के, रै बाण तो हेल र दीजो रखवाली नै चाकर हो। रै बाण तो हेल र दीजो रखवाली नै चाकर। मांग तोड़ां नै मौज दीजो सेवा संतां खातर। म्हारा बाबा हनुमान, म्हारा दाता हनुमान, ऐसो वर तो म्हानै दीजो, धरूं तिहारो ध्यान। म्हारा बाबा हनुमान, म्हारा बाबा हनुमान, ऐसो वर तो म्हानै दीजो, धरूं तिहारो। और बता के चाहिए? और के? एक मिनट, आपां इतना बैठ्या, बालाजी महाराज बड़ा प्रसन्न हो गया, बोला, और के? और के की बारी आई, चौधरी साहब बोला, और मांगूं? बोला, मांग। तो न्यू बोला, न्यू बताओ, सबसे बड़ो धन के है? हाँ, ठीक है। सबसे बड़ा धन क्या होता है, बताएगा कोई? सबसे बड़ो धन। मेरे लिए भजन में ही कहीं आवे हैं बीच में ये। ठीक है, रुक जा एक बार। सबसे बड़ा धन क्या होता है, बताएंगे कोई? सबसे बड़ो धन। इनने, खैर कोई नहीं। देखिए, सबसे बड़ा धन बताते हैं कि पूत कपूत तो क्यों धन संचय और पूत सपूत क्यों धन संचय, यानी कि सबसे बड़ा धन औलाद का बताते हैं। ये गाड़ी, महल, माळिया, ये सब कुछ निराधार है, इनको कोई उठाव कोनी जब तक संतान औलाद कर्म की कोनी। अगर औलाद कर्म की है, अच्छी है, तो ये सब चीज काम आणी है, नहीं तो सब व्यर्थ है। क्योंकि पूत सपूत तो क्यों धन संचय, पूत कपूत क्यों धन संचय। अगर औलाद अच्छी है तो धन इकट्ठा करने की कोई जरूरत नहीं है। क्यों? अगर कर्म को है तो खुद खागो, कमावेगो और परिवार को पालन पोषण करेगो। और जै कोई जाम जा मेरे बरगो, जद कर दे मिनट दो लागे। बोलो सच्चे दरबार की। इसलिए बाबा कि टाबरिया सपूत दीजो कमा कमा के ल्यावे। हो टाबरिया सपूत दीजो कमा कमा के ल्यावे। और हेली में जद बैठो रहूं तो हुक्को भर भर प्यावे। म्हारा बाबा हनुमान, म्हारा बाबा हनुमान, ऐसो वर तो म्हानै दीजो, धरूं तिहारो ध्यान। और के? मांग बच्चा मांग, क्या मांगना चाहता है? और की बारी आई, घरआळी बगल में बैठी, बोली, बालाजी महाराज, सब किमी दयानंद नै द्योगा, के म्हारो भी नंबर आओगो? बोले, तू मांग। तो घरआळी के मांग्यो, सुनिए, बस एक दो लाइन और है, मन्नै बेरो है थारै बहुत तावळ हो रही है। बाबा, सोफा कुर्सी मेज दीजो। के मांग्यो घरआळी? कि सोफा कुर्सी मेज दीजो और दीजो फ्रीज, जॉर्जेट की साड़ी दीजो, कदे न टूटे क्रीज। म्हारा बाबा हनुमान, म्हारा बाबा हनुमान, ऐसो वर तो म्हानै दीजो, धरूं। और के? और एक बार और मांग ल्यूं बाबा। घरआळी बोली, मांग। तो चौधरी साहब की घरआळी एक बात और मांगी, के बोली, सुनिए, कि बाबा, इंपोर्टेड तो कार दीजो। इंपोर्टेड, इंपोर्टेंट को नाम कोन्या, मेरी तरियां गूंठा टेक नै पढ़ थी बेचारी ही। इंपोर्टेड तो कार दीजो, सागै में ड्राइवर, हैं? इंपोर्टेड तो कार दीजो, सागै में ड्राइवर, म्हारे जाट नै बणा दियो थे लोकसभा को मेंबर। म्हारा बाबा हनुमान, म्हारा बाबा हनुमान, ऐसो वर तो म्हानै दीजो, धरूं तिहारो ध्यान, म्हारा बाबा। और के? जब जै को आदमी लोकसभा को मेंबर बण जाऊंगा, क्यां की कमी रहे? लेकिन पाछै भी बालाजी महाराज बोल्या, और के? लोकसभा को मेंबर होणे के बाद में तो गाड़ी न, घोड़ा न, महल न, माळिया सब किमे आ जा, लेकिन बालाजी महाराज बोल्या, और के? तो चौधरी साहब ने फिर वहीं पे आके मांगा। और क्या कहा, सुनिए अंत में बस, कि बाबा, भाव दीजो, भक्ति दीजो। थेम है वहां उठै तो के के मांगां, थानै बेरो ही है ना। पहला चोट न्यू कह, पाड़ोसी आली बिजली कट जा, और तो देखी जा। भाव दीजो, भगती दीजो, थारे चरणां की प्रीत की। भाव दीजो, भगती दीजो, थारे चरणां की प्रीत। और बिजोली आला मिलकर गावैं हरदम थारा गीत।